एह् मेरा, अगर अ'ऊं तुं'दी फरमाइश पूरी करा करना, ते मिगी कुसै ने पुच्छेआ, "रमालो राम जी, तुं'दी बी कोई फरमाइश ऐ?" अज्ज तक सनाएओ सारे भमागी, कुसै मिगी पुच्छेआ? ते अज्ज मेरी बी फरमाइश होनी ऐ, अज्ज मेरी बी फरमाइश होनी ऐ। असें सारे भमाग ने नच्चना ऐ, असें सारे भमाग ने नच्चना ऐ। अगर जरो एह् बब्ब ते धी कट्ठे नच्चा करदे ते तुं'दे चा कुस गी एह् शर्म आवा करदी कि असें नेईं नच्चना? हैं? अ'ऊं एह् आखना चाह्न्नां, अ'ऊं उ'नें बच्चियें आस्तै ओह् रस्ता खोलन चाह्न्नां कि जि'नें बच्चियें उप्पर अज्ज बी पाबंदी ऐ, जि'नें बच्चियें उप्पर अज्ज बी समाज जेह्ड़ा अपनियां किश पाबंदियां लाई रखदा ऐ। बाहर निकलो, आसमान साढ़ा ऐ, जमीन साढ़ी ऐ, एह् समुंदर साढ़ा ऐ। अस सारियें दूरियें गी नापी सकदे आं, अस आसमान दे तारे छूही सकदे आं, पर बाहर ते निकलो। अगर बाबा साहब डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी ने इ'नें बच्चियें गी, नारी गी मान सम्मान ते सिर दा ताज बनाइयै देश दियां दूरियां नापने गितै अधिकार दित्ते दा ऐ, ते मेरे ख्याल कोई ताकत नहीं। तालियां बजाओ जरा, जिसी समझ आई ऐ मेरी गल्ल ते। अधिकार देइयै उ'नें दूरियें गी नापने आस्तै अज्ज नारी गी त्यार कीते दा ऐ। ते क्या इक-इक, इक-इक भैन त्यार ऐ? हत्थ खड़ा करो भला, जिसी मेरी गल्ल समझ आदी, हत्थ खड़ा करो भला। साढ़े कोल अधिकार ऐ, इस आस्तै आओ। कालेआ कामा लेई सनेड़ा जा, ओ कालेआ कामा वे लेइयै सनेड़ा जा, ओ कालेआ।